के एकदम छोटा सा प्रसंग रही आ वही में बहुत कुछ भेटा जाए। विचार करी जब महाभारत के लड़ाई समाप्त हो गई, जब महाभारत के लड़ाई समाप्त हो गई तो युधिष्ठिर जी महाराज कन्हैया से कहले कि ई पाप कपार पर से कैसे उतरी, ई पाप जो हमनी के कपार पर चढ़ल बा ई पाप कैसे उतरी। कहले कि भोज करावला से, भोज करावे के परी, लोग के खियावे के परी। कहले कि बताई अपने परिवार के अपने हाथे मार के हमनी के भोज कराई जा, श्राद्ध करब जा, केहू खाए आई। कहले कि ना आई ना। कहले कि तब उधार कैसे हुई। कहले कि उधार होई, कह कि एगो यज्ञ करतानी, श्राद्ध भी यज्ञ हो, तो कह कि एगो यज्ञ करतानी आ यज्ञ में सब लोग के निमंत्रण दो। तो धर्मराज कहले कि बुझाई कैसे कि हम उधार हो गई। कहले कि एगो घंटा टांग दो, घंटा टांग दो, घंटा अपने मन साथ थाली बाज जाई तो बुझिए कि तार उधार हो गई, तार जग सफल हो गई। घंटा टंगा गई आ भोज चालू हो गई आ मैं लोग आके खा के आ दान लेके चल गई। घंटा बाजे के कहो टुनटुन नइबो ना कोई, टुनटुन नइबो ना कोई ना। युधिष्ठिर जी के मन में चिंता भई, घंटा टुनटुन आइल ना, आ जानिए कि भोज समाप्त हो गई, अब जानिए केहू खाए वाला बाचल ना, तो बड़ा भारी चिंता हो गई। कन्हैया भी गई कि प्रभु राज बताई घंटा तो बाजल ना, तो हमने कभी तो उधार भई जाना। कहले कि केहू छूटल नहीं खनु खाए के। देखी विचार करो भी हमने किया चले ई ना होई तले भोज सफल ना मानल जाए, विचार करो। तब कहले कि केहू छूटल नहीं खनु। कहले कि हमारा देखे में तो केहू नहीं के छूटल। कहले कि ना कोई जरूर छूटल बा, ऐसा केहू बा जे खाना खाई नहीं के आई, जेकरा कारण हर जग सफल नहीं के भई। याद पारो। कहले कि हमारा मन नहीं के पड़त रहुआ, अंतर्यामी है रहुए बताई। कहले कि बता पूछो कि सुपन भगत आई रहले हा। सुपन भगत मैंने के रहो समझन तनी के डोम लोग, डोम भाई। तो कहले कि सुपन भगत आइले हा, खइले हा। तो युधिष्ठिर जी कहले कि हम त ना देखनी है। हां ए जाई रहे लोग नु सांझ के खाई खाते रहे लोग नु, बिना उनका लोग कइले सफल ना होई। देखियो ओई घरी के कथा हो, विचार करी। अब युधिष्ठिर जी द्रौपदी से पूछले, चूंकि द्रौपदी जी के ये ड्यूटी रहे कि देखे कि माने के बढ़िया से खाता कि ना, झरोखा से जाके पूछले कि महारानी सुपन भगत के खाना खा देखलू। कहली कि ना स्वामी। भीम ना भैया, अर्जुन ना भैया, नकुल सब ना। अरे एक मतलब जान गई नहीं। अब जान जे कि युधिष्ठिर जी के लगवे भीम से रोले। युधिष्ठिर जी कहले कि भीम तनी चल जा आ सुपन भगत के बोलैले अब, सुपन भगत के बोल। और भीम सोचत रे, भीम के मन में घमंड रहे कि हम दुनिया का सर्वश्रेष्ठ गदाधर हैं, हमारा ले बढ़िया गदा वाला केहू बा ना। तब भीम सोचत रहे कि देखो एक तो वो डोम उनकी खाना खाना है, आ दूसरे भैया गलती कइले एगो डोम के बुलावे खातिर हमरा के भेजत रे। हमारे के भेजत रे, कौनो एगो दास के भेज देते, लेकिन भाई के आदेश बस मना कैसे करी है, चल देले। लेकिन मन में सोचत रे बाबा अरे आ जा नाचत रह। अरे बचनवा बचनवा आ बचनवा हो धर्मराज कहले भीम से। अरे बचनवा हो धर्मराज जल्दी से चली जा तू सुपन के भावनवा, जल्दी से चली जा तू सुपन के भावनवा, आउन के ले आवे यही छनवा हो धर्मराज कहले भीम से। अरे बचनवा हो धर्मराज भीमसेन तो चल देले। अभी मन में सोचत रहे कि देखो भैया के विचार ना भइल है। आ ये सोचत सोचत तले सुपन भगत के घरे पहुंच गइले। आ सुपन भगत के दुआरी बजा कह रहे कि ए सुपन, ए सुपन कहले मर्यादा घरी पालन रहे नु। अरे बायो हो भीतर से आवाज आई, मलिकार आदेश करी आई अंदर। अंदर भीमसेन ढुकले आ सुपन भगत सुप पीनत रहले। कहले कि का है तारा न्योता उता नहीं खे आई भोज के। मलिकार आई रहल है तो विशेष तारा का न्योता दिहल जाओ, तारा आके भोजन न करे के चाहिए। कहले कि मलिकार काम में व्यस्त रहनी है, समय ना लागल है। अच्छा उठा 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 तनी अपन कपड़ा ला तनी मन से पहन लो, चलो चलो
विचार ना भाई तू खाए ना आई लो आ दूसरे भैया हमारा के भेज देले चलो खाना खा चलो अच्छा तो खियावे के माने ये हो असई के खियावल जाला सुपन भगत महात्मा रहे है नु भगत रहे है सुपन भगत जान गई लेकिन इनका मन में घमंड हो गई बा कहले कि भीमसेन चलो तनी कहले कि चलो तनी ना जल्दी चल हां लय आया गई जिंदगी एक सफर है सुहाना यहाँ कल क्या हो किसने जाना तो चलो चलो सुपन चलो हमरा चलो सुपन चलो चलो सुपन चलो हमरा जरे चलो तो हट बोले भैया अरे आवे के ना भाई बड़ बड़ का वीआईपी रईस आगे तेरा भोजन न करे के हां भाई बता रे 3 हली नवता दिहल जाओ बोला सुपन भगत कहले कि मलिकार शरीर पुरान हो गई बा तनी हो खुटिया पसंद मालवा उतार के दे दी आ तन छड़िया हमार हो दे बा भीम सन सोचा तारे के देखो एक तई खाना खाए ना आई दूसरे भैया हमारा के भेज देले आ तीसरे में अब डुमो हमारा के काम आढ़ावता लेकिन अब तो भाई के आदेश के पालन करे के बा कहले कि चल लेकिन घमंड रहे नो भीमसेन से माला ना उतरल ना छड़ी ना उठल ना घमंड चूर हो गई ओइ जे सल्ला उठले ना भीमसेन ओइ जे बैठ गइले मुड़ी गाड़ के आ देर भई कहले कन्हैया तो कुल जब बात जानत रहे अर्जुनो के घमंड रहे कि हम सर्वश्रेष्ठ धनुर्धर हई हमरे बल पर महाभारत जीतल गई बा तले बगले में अर्जुन खा रहले युधिष्ठिर जी कहले कि अर्जुन देखो तो भीम गई बड़े देरी हो गई का करता रे जा तो देखो तो सुपर भगत के जा बोला ला जल्दी तो अर्जुनो के मन में घमंड रहे इहो आइले इहो पर दुआरिये पर से अकड़ के बोला ए सुपर भीतर गइले तो देखा रे कि भीमसेन का बात हो तो कहले कि मलिकार छड़िया आतनी मालवा दे दे उनको से ना उतरो नकुल सहदेव चारों भाई आइलो घमंड रहे चूर हो गई ओइ जे मुड़ी गाड़ के बैठ गइल लोग चारों जना का घमंडवा जब चूर हो गई तब कृष्ण भगवान युधिष्ठिर जी से कहले कि भैया बुझाता कि हमारे तहरा चले के पोर तो कृष्ण भगवान युधिष्ठिर जी के लेके अब सुपन भगत की यहाँ चलता रे अरे भिखारी ठाकुर जी कही जलाए लाग कि कन्हाई हो का अरे कन्हैया हो चल ले सुपन के बोलाए कन्हैया हो चल ले सुपन के बोलाए चल ले कन्हैया संगे धर्मराज भैया चल ले कन्हैया संगे धर्मराज भैया माने कहा देखी धर्मराज होवे दुआरिये पर जाके हाथ जोड़ के मुड़ी झुका देले बोलो तारे सिरा झुकाई हो चले सुपन के बोलाए कन्हाई हो चले सुपन के बोलाए जाके दुआरिये पर युधिष्ठिर जी महाराज हाथ जोड़ के अपन दुआरिये पर से कहले कि हम हस्तिनापुर नरेश युधिष्ठिर भगत जी के चरण में प्रणाम करतनी और तने बात कहले आ तले जान जाए कि सुपन भगत जब सुनले कि धर्मराज आ गए तो दौड़ के दुआरी पर पहुंच गई दौड़ के दुआरी पर पहुंच के हाथ जोड़ ले सम्मान पूर्वक अंदर लेके युधिष्ठिर देखत रहे कि चारों भाई मुड़ी गाड़ के बैठल बालू बुझ गईले एक बाद अपने सुपन जी छड़ी उठा करके माला लेके तैयार हो गए चल दे लोग पांचों भाई कभी कृष्ण जी और सुपन भगत आ गए लोग महल में तो अब तो सुपन भगत स्पेशल गेस्ट हो गए आ कृष्ण जी जकर अनुमोदन कर दिले तो ये स्पेशल गेस्ट हो गए तब
द्रौपदी जी जौन बाड़ी उ निमन से भोजन परोसली 56 प्रकार के व्यंजन 56 प्रकार के व्यंजन बना के खूब बढ़िया से परोस के आसन दियाई पलथिया मार के बैठले आचमन कइले आ जाने की ओहि जे लगवे द्रौपदी जी बैठल बाड़ी की खई है तब बड़ाई करी है तो कोनो मेहरानू चाली सनु कि हम जौन काम कइनी ओकर बड़ाई हमरा सुने के मिलो ई मेहरानू के स्वभाव है तो द्रौपदी जी ओहि जे बैठल बाड़ी कि हमर बड़ाई होई आ तले जान जाए कि सुपन भगत सोचत रे कि खाई का पहले खाई का और रोटी खाई तो कचौड़ी के दुख लगी कचौड़ी खाई तो चावल के दुख लगी चावल दाल खाई तो सब्जी के दुख लगी सब्जी खाई तो भुजिया के दुख लगी भुजिया खाई तो चरौरी पकौड़ी के दुख लगी ए भाई तो महात्मा रहे है नु ए बाबू ए हेलो मछली मत बेचो कथा होता तो शांति बना के रखो हाँ अब विचार करी अब सुपन भगत सोचले कि कोनो अन्न के कष्ट ना होके के चाहिए कि पहले हुनके के खइले हमरा के छोड़ देले ई ना होके के चाहिए पर सुपन भगत का कहले कि मोए चीज हवा एके में सनोर देले और सब मीठा तीता खाटा सब एके में सान देले द्रौपदी जी अरे ई का करता आ जाने कि जैसे कवर उठा के आ मुंह में डलले तले एने द्रौपदी जी हंस देली आ मुंह में डलले तले घंटा एक हाली बाजो आ तले उन्हें द्रौपदी हंस देली द्रौपदी जी का हंस देली देखी हंसी कई प्रकार के होला एगो खुल के हंसल जाला तो खुशी हो आ एगो कटाक्ष हो अरवा में कोनो कमी भइल हम हंस देली ई बुझा जाए कि हमरा में इज्जत तनी मनी कमी भइल बा सुपन भगत बुझ गइले कि ओ रानी त हमारा अपमान कर देली हां अब ई सोच लेली कि बताई हतना व्यंजन बना के देनी है चीख चीख खोई है आई का कोइले एके में सान देली अरे दादा हो त का करो आखिर तो डोमेनु हो एकरा खाए के कालूर बा जन्नी देखी तब चाचा जी के माध्यम से फिर पुरस्कार नमस्कार जय जयकार आशीर्वाद के चाहना बा जन्नी अब जान जाए कि सुपन भगत देखी का कइले वो खाना पर से उठ के बहुत बहुत रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा खाना पर से उठ के इतना तीव्र गति से चल ले कि इनका लोग रथ जोतत जोतत सुपन भगत अपना घरे पहुंच गए अब पीछे पीछे पांचों भाई कृष्ण जी गई लोग अब तो लोग जान गए कि ये खई है तो घंटा बाजी ई ना खई है तो जग सफले ना होई तब सब जना पहुंचल लोग आग्रह विनती करले महाराज चली भगत जी चली भोजन कली कहले कि का करी ऐसे खाना खियावल जाला ऐसे खाना खियावल जाला केहू के ये महाराज बरवा सब हमारा अपमान के हद को देनी पहले चारों भाई जाके अपमान कइले हमरा घरे रउआ किहा गइनी तराउर मलिकाई अपमान कइली अपमान बर्दाश्त करे के वो क्षमता कह तरे का बबुआ हो ए हो मलिकार जी अरे हो मलिकार हो ए हो मलिकार का कतना सही दुर्व्यवहार हो ए हो मलिकार अर्जुन चारों भाई बोलो कटुबानी ओई जा अपमान
कहलो कि चली कल के अब एक के शर्त पर जाई जाई लेकिन एगो शर्त बा कौन शर्त बा कल की अब जे 101 अश्वमेघ यज्ञ कके आई हमारा के लिया जाए खाती जे आई उ 101 अश्वमेघ यज्ञ कैले हुई तबे हम जाई आओ समय में वो घड़ी 101 अश्वमेघ यज्ञ केहू कैल ही ना और युधिष्ठिर जी कहता रे कन्हैया से कि कन्हैया अब तो ये तो असंभव बुझाता अब 101 अश्वमेघ यज्ञ केहू कैल ही नहीं के कहले कि भैया तू का यज्ञ के विषय में जानता रहो तारा यज्ञ के विषय में का जानकारी बा अरे जी यज्ञ से उत्पन्न भइल बा उन यज्ञ के मरम जानता तो तू का जानता रहो तो यज्ञ से के उत्पन्न भइल रहे द्रौपदी जी के उत्पत्ति यज्ञ के हवन कुंड से अग्नि कुंड से भई रहे कहले कि जा ई जौन शर्त रखले बारे खाले अतने बतिया द्रौपदी से कह दी हो एकरा बाद तारा कुछ करे के नहीं के पांचों भाई गई लो आ द्रौपदी से जाके कहल लो कि तू ही खिसियले बाड़ू तोहरे चलते भागल बारे आ होई है शर्त बा जे 101 अश्वमेघ यज्ञ तक जाई तबे आके खाना खाई है कली की बस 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 तो सब लोग रथ से जाते रहे नु वो हरी रथ रहे द्रौपदी जी महल से पैदल आ बिना चप्पल के बिना पदत्राण के नंगे पांव सुपन भगत के घरे चल देली आ सुपन भगत के दुआरी पर पहुंचली आ जाके प्रणाम कैली कि हम द्रौपदी महात्मा जी के प्रणाम करतनी हमार प्रणाम स्वीकार करी आ चल के हमारा करे भोजन करे के कृपा करी कहले के शर्त रखले बानी जे 101 अश्वमेघ जग के आई तबे हम जाई कहली कि तो हम आइल बानी नु हां जी कहले कि तू कहिए 101 अश्वमेघ जग कर देलू तू कहिए 101 अश्वमेघ जग के आ गई कहली कि आज कहली कि अब ही ई कैसे तो द्रौपदी जी कहली कि सुनी संत मिलन को जाइए तजी मोह अभिमान आ ज्यो ज्यो पग आगे बढ़े कोटि यज्ञ समान और भाई 101 यज्ञ के बतिया होता नहीं हम करोड़ों यज्ञ के लाभ लेके होता करोड़ों यज्ञ के लाभ लेके होता नहीं एक एक पग पर अगर नंगे पैर जाता नहीं कोनो संत से दर्शन करे तो एक पग पर करोड़ों यज्ञ के फल प्राप्त होला ए जे नतमस्तक हो गईले आ कहले कि हम हार गईनी हम चलत हनी सुपन भगत आइले खैले 7 भर घंटा बाजल कृष्ण भगवान कहले कि बर मांगी खाना उना खा ले तो कहले कि बर मांगी कहले कि राउर दर्शन हो गई अभी ऐसे दोसर वरदान का मांगी कहले कि ना हम दिल चाहता नहीं तो कहले कि जब रवा दिल चाहता नहीं तो रवा तो खुद जानता नहीं कि जग हो ना ई तो पांडव लोग श्राद्ध करता तो कहले कि हाँ तो कहले कि श्राद्ध शुद्ध कब भइल जब हम खैनी तो ये वरदान दी कि जेकरा के श्राद्ध होखे हमार जाति भाई माने डोम भाई लोग जले खाओ लोग ना आ जयकार न मना आ जयकार कैसे ई ना कि खोख पलाठी धइले बने कि जयकार बोल जयकार ना तो हुरनी ऐसे ना खुशी मन से प्रसन्न मन से जले जयकार बोल के आ ना जाओ लोग तले उनकर जगे सफल बखो तो कृष्ण भगवान वरदान दिले आ तब से यह नियम लाग गई कि कोई के श्राद्ध होके चाहे स्त्री के होके चाहे पुरुष के होके कोई के श्राद्ध होके ओ में डोम भाई लोग आई भोजन करी आ कुछ छाना बांधी कुछ दक्षिणा ली लोग दोपे आ एक बाद जयकार मनाई लोग आ तबे जाई लोग तबे जाके जग सफल होई। बोली कृष्ण भगवान।